हव सरपंच साहब, मैं का चीज के सगा समाज ला खवाओं हो? मोर बेटी नइच भागे हो, ओकर सहेली मन घर गे हेवय हो। 3 दिन बाद वो घर आ जाही, तू देखत तो रहिहा। अरे तोर दाई के दूल्हा आही, वो कहाँ ले ही भाग गे ते टूरी हा? हाँ, ओसने कैसे मैं 3 दिन हो गे तोर टूरी भागे हे। अउ साला कैसे भागे हे? पूछा ना, पूछा ना। बने फोर फोर के बताओ सरपंच, तू बने फोर। अरे, एकर टूरी ह नवरात्रि देखे जात हे कहाथे। हाँ। समझ में भूत बन के भागे आने के ट्रैक्टर में बैठ के। ए मोला बतावा का भूत ह बीड़ी पीथे पायल पहिन के? अरे मैं खुद देखे हंव मोर आँखी के आगू में, ए खुद मेरा, ए चना आलू बांटत रहिस, तू बतावा ना हो। हैं? भूत बन के भागे, ए मन भूत नो हे, ए मन नहीं भूत, एकसने एकसने भाग जाथे। चला हो। सूर्या के सुन ले, तू खराब अरे तू भूत नो हो, पंच हो, तू खुद उसने भूत कस दिखथा, त मैं का निपोर करा हो, मुँह ला उसने धर के जनमे हवा तू। तेला बता, तुहला खवाए लगही, तेला मैं जानथस खूबू। देखा, मैं बहुत शांत आदमी हूँ, मैं विनम्र तरीके से तुहला कह देथंव, मैं खूबू, तुहला तुहर टूरी जनमे हे तब से लेके, और तुहर टूरी के एक ठो टूरी जे रही या फिर टूरा जनमही, ओकर बेबी शावर तक तुहला खवाए लगही, तेला मैं जानथंव, सगा समाज खाबेच करही। कैसे हो पंच? हाँ सरपंच। हाँ। आगे दे। ए सरपंच, ओ देख, तोर बने आँखी ला फाड़ के देख, मोर टूरी आहे हवय, मोर कटत नाक ला ना बहचा दिस मोर बेटी। देख कतका संस्कारी रे, कतका संस्कारी अचीज दे आगे। ए बेटी, त मैनपाट घूमे गे रहे ना, वो लद्दी में उतके वाला ऐसे ऐसे वीडियो बनाए होबे। ए सरपंच ला बता, अउ तैं साबित कर दे कि तैं नहीं भागे हस, बता एला। सुन सरपंच, सुन दे बने। अगा बाबू, भागे ल भाग गे हंव गा, वो तोर दमांद हे ना, तेकर आईफोन हे जाने, अब मोर पतला पिन वाला चार्जर हे, ओही ला भुला गे रहे, त लेहे आए रहे हंव। सरपंच साहब, मैं डायरेक्ट मरनी भात खाहूं सरपंच साहब, दू ठा बरा मान जा गा, तोर पाँव परत हंव गा। अरे नौ ठा बरा बिना नहीं मानना रे, मैं पूरा सगा समाज को पागल बकचोद हट, अभी भारी टिंग टिंग उठा दे रे। अरे युजवेंद्र चहल के डौकी यहाँ चूतर वाली भाग गे, त ये रे, अरे तोर झोला, फिर बाहर उठा सगा समाज। ए, पांच चकना लेके पहुंचा, तो फिर आवाज लगी, तोला खावे लगी। नौ ठा बरा बिना बात नहीं माना, चल ना। आने के डौकी लेके धर के थोड़ी सरपंच बने हैं ना। चल ना, बाजार में।